सीन है, वह क्या सीन है। तो फाइनली दोस्तों आप सबके चहेता यानी पावर स्टार पवन सिंह जी के न्यू सॉन्ग बोल बम के आ गल बा। तो अभी तक नहीं खींचा सुन ले तो एक बार जाके उषा फिल्म पे सुन ली जा। लेकिन ब्रेकिंग न्यूज ई बाटे कि संगे संगे एगो धुरेंद्र भैया के भी गाना आयल बाटे, जौन गाना के नाम बा टैटू महाकाल के। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। हम बता दी कि धुरंधर भैया के एकरा से पहले दूगो गाना आयल बाटे, लेकिन पावर स्टार के ई दूसरका ही गाना हटे, जौन एगो पहले आई रहे हे भोले बाबा और दूसरका चूड़ी हरी हरी। लेकिन धुरंधर भैया कि जब गाना नइखे बाजो तो ई संगे संगे गाना छोड़े के सोचताड़े। कहिए से इनकर बंद रलाटे गाना ना आवतला, लेकिन जैसा ही पावर स्टार के गाना आयल हटे तो फिर धुरंधर भैया भी ओकरा से 30 मिनट पहले ही अपन गाना भी छोड़ दिले है, जना गाना के नाम बा टैटू महाकाल के। तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। देखा धुरंधर भैया कतनो कुछ कर लेबा, लेकिन पावर स्टार के बराबरी ना करबा। लेकिन छोड़ी हम बता दी कि चूड़ी हरी हरी गाना कैसन बाटे। तो गाना बहुत बढ़िया बा, लिरिक्स भी बढ़िया बा और म्यूजिक भी बढ़िया ही बा। और गाना बाटे जीजा साली के ऊपर नोक झोंक वाला गाना बाटे। तो अभी तक एक बार गाना के नहीं जा सुन ले तो जाके उषा फिल्म पे एक बार गाना के सुनी जा और गाना के बहुत ही प्यार दुलार दी जा। रुको जरा सबर करो। और हम बता दी रौरा लोग के कि अभी व्यूज और लाइक के बारे में कॉम्प्रोमाइज ना करम, काहे से कि अभी व्यूज लाइक शो अच्छा से ना कर पावेला। मानी 1 घंटा के बाद 1.5 घंटा के बाद व्यूज और लाइक दोनों शो करे लगे अच्छा से। तो रौरा लोग के फिर व्यूज और लाइक के बारे में बताइम कि कौन स्टार आगे चलत रहे